हाँ, लेगी तोला धर के, लेगी, लेगी, लेगी। दो खिलाड़ी के बीच पैंट चुराने का प्रयास असफल। तो गाइस, एती देख सकते हो आप मन हा, कबड्डी के इतना पब्लिक है देखइया कि आप मन देख नहीं सको। और ओकर ले ज्यादा पब्लिक तो फ्री फायर के देखइया है, जो कोंटा में लगे हो रहा है। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे 6:30 सुबह के, और सुबह से उठ के मैं करत रहे हूँ एडिटिंग, जो रात कन के बचे रहिस हे, काबर कबड्डी भी देख के जल्दी आ गे रहे हूँ, लेकिन नींद बिकट लगत रहिस, तो अपलोडिंग में लगा के मैं हा सो गे रहे हूँ, सुबह थंबनेल लगाहूँ करके। तो थंबनेल ला अभी तैयार करूँ और डाल दूँ। अब टाइमिंग भी सेट हो गए है, 8 बजे आज ही ब्लॉग हा। और तिहार भी आगे चले गए, जो तिहार होथे बचपन में ही होथे, और थोड़ा सा बाढ़बे तेकर बाद तो तिहार का होथे समझ ही नहीं आए, एक नाम भर के रही जथे तिहार हा। चलो अपन भात फ्राई हो हे तेल खाबो ओढ़ान। चल, कइसे लगिस तोला? अब के चल मोल रे। गजब बेइज्जती है। अब बाबा जी, मजा आइस हे? तिहार में मजा आइस हे साल? होगा। का का खाइस? बरा, भजिया, चीला। हाँ। हाँ। हो गे गा? तब का? के ठो चीला खाइस? एक चीला खा। एक ठो बस, बस? हाँ। त के ठो बनाए रहिस? वो पाँच ठन बना दीजिए। जग ले घाम वाड़ रहे पूरा हादे। मुड़ी कान तिप गे हे मोर। पानी नहीं गिरते ते लागथे गा। हाँ, मोबिल तो लगत हे। तो अपन भी भात फ्राई होए तेल खाथन अब। चलो ब्रश तो हो गया, अब खाथन बघारे भात। और रात कन तो खाए नहीं रहो, चल खा के मिलथन। तो चलो गाइस, नाश्ता पानी तो हो गए, अब नहा भी लेथन, गरम पानी हेबे तो। 2 hours later. हाँ, खोर के तैयार हो गए हैं। अब थोड़ा देर में अपन मन निकलबो, अंजोरा जाबो थोड़ा बैंक के काम से। जा नहा लेता हूँ। हैं? पानी भर दे रहा। हाँ, भरा गे हे, जा जल्दी नहा जा। अब आजकल भारी बटन खोल के रखथस बाबा, का बात है? दे तो तन देवे का? तन दे तो अंदर जाना भैया, चल कूलर चलात हो तोर बर, एसी लगा दो, त का चाहिए? कुछ नहीं चाहिए भैया। ये बड़ी अच्छी बात कही आप। कहाँ गे रहे हो रे? अउ नहा रे, मोला तो नहीं दिखत नहाए बरोबर, नहाए बरोबर तो नहीं दिखत हस। अरे साले, अच्छा देखत हस। ये नहा हस रे? हैं? कहाँ नहा हस? लेगइया आवत हे तुमन ला, देखबे उही दे। हाँ, लेगी तोला धर के, लेगी, लेगी, लेगी। धर के लेग जी मोला। विधान ने हे लेग जी। हाँ, लहुट के आत हो का हाथ हुआ। तो चलो 10 बजिया है और तैयार भी हो गए हैं, निकलथन ना अंजोरा। और का का काम है, जहाँ जो भी काम है वहाँ निपटा के आबो आज। और आज तो क्लास नहीं है तो फिर क्लास आज जाना नहीं है। पहुँच तो गए अपन मन बैंक और चलत हे अंदर में काम। अब देखथन कत्ता बेर में होथे, फिर निकलबो अपन मन घर। आज तो आना नहीं है अंजोरा वैसे भी। तो चलो अपन मन पहुँच गए अभी घर और अभी जाबो अपन मन कोटा और मोबाइल ला लगा देबो चार्जिंग में, काबर चार्जिंग बहुत कम है। काबर हंसे बता। काला? तो ते काबर हंसत रहिस अभी के? तो सिक्स पैक निखारते हुए बाबा, पूरा कपड़ा लत्ता खुला था, देखा बाहुबली के बॉडी। आज के घाम तो खतरनाक हो गए हे, ओकर वजह से मैं सो गए रहो 2-3 घंटा, अच्छा नींद ले के बाद उठे हो। तो अभी चलथन बहिरीपाल बाबा कर। उठ गए सो के? ते उठ गए? नींद पटन के नरेंद्र बाग से गली तो मैं निकल गया। ऐसे का? तो मैं हर निकले रहो तो ते निकलेच नहीं रहे 2 बजे। उसको मैं निकल के मैं ये सोच गई जी काम। वो झूठ बोलता है, भारी मारता है, जाने खिलान बाबा। पैसा दे। पैसा रहती ते मैं तोला बोलतो का? पैसा रहते कमाई जी। तो ए डाहन देख सकते हो, हवा गरेल पानी पूरा चालू हो गए हे, हल्का हल्का पानी टिपके। मौसम क्षण भर में बदल गए और घाम से सीधा छाँव हो गए और अंधियार दे बिकट। हेलो दाऊ, जय राम कर दे। हाँ, हेलो कर दे। हेलो, मोर हाथ ला पीछू मिला देखा। कोन हरे यार? कोन हरे वो? हैं? दाऊ। यार रे। पानी तो छनके असन होइस हे, छोड़ दिस हे। अब बनाबो अपन चाय, पीथन बना के। चलो, चाय ह तैयार हो गे, अब पीथन एला। ये ले दाऊ जी, कोन से लेबे? चीयर्स। स्पेशल दूध वाला चाय बना हूँ, कइसे लगत? नहीं? अरे यार। ओते गरम गरम फेंकते नहीं। लो, चाय तो पी डरेन, ए डहन करेला फ्राई होत हे और भात बचे, तो आज फ्राई करबो भात ला भी। चलो, एक ठो कमीशन वर्क का ड्राइंग हे, ओला अब कंप्लीट करथन, ओला बनाबो आज से। तो नीचे में तो बहुत गरमत हे, एकर वजह से अभी फिलहाल ऊपर में बनात हों अंजोर के आत ले, फिर चलबो नीचे में। तो अभी आ गए हमें ऊपर से नीचे, और आज के ड्राइंग हे चार ठो फेस वाला बनाना है, तो बहुत बड़े टास्क है, चार फेस ला मैचिंग कराना, छोटे छोटे से मुंडी ला, तो ओला बनाए ला लगही, काबर कमीशन वर्क है। और ये ब्लॉग ला करथन यहीं पे एंड, और खाना वाना खाए जाबो, अभी खाना खाए के टाइम हो गए है तो। और मिलबो काली नेक्स्ट ब्लॉग के साथ। आप ला अच्छा लगिस होही ब्लॉग तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.